बाबा, मैं हो बाबा। आहा, जा एक बार। आओ जी, मीठी मीठी ताड़ी बजा कर। देखो, कह्या करे, सत्संग में आवे तो काम जरूर करने चाहिए। एक तो बजाओ ताड़ी, हाथ दुखण लाग जे, कोई आदमी अगली पकड़ पाए, टूट गयो। और दूसरा बेबे दो घर ते पीसे लाओ, वे कलाकारां ने दे के जाया करो। और किसे के धोरे पीसे नहीं हो नी बेबे, किसे के धोरे पीसे नहीं हो, टेंशन ना लियो। इन कलाकारां की बात लगे, लेकिन मैं ऐसा कलाकार हूँ, पीसे नहीं हो, दाने भी ले लूँ, दाने दे दूँ। आओ बेबे, मीठी मीठी ताड़ी बजा दो, मैं उठाओ सीधे सीधे। ओ तेरी पल पल देखो, थारे पिछाण में कोनी आंदा होगा। कई साल पहले अपना बाहर जागरण होया था, आशु शर्मा की पार्टी थी और मैं आ गया था। लेकिन ये फर्क इतना बेबे, मेरा मुंह छाया तो सीतड़ कुम्हार ने गुल्लक बना रखी। खोट का रखो नहीं है। लेकिन सच्ची आत्मा तै ताड़ी बजाओगे, मन की आत्मा तै माँ की सूं। इतना सुथरा नाच के दिखा दूंगा, कदे मेरी दादी नाच जाएगी। दोनों उठाओ सीधे सीधे। One, two, three. तेरे नाम बिन कुछ ना भावे। हर पल तेरी याद सतावे। हर पल तेरी याद सतावे। इतना बरसावे ओ बाबा, आजा एक बार। ये बुलाओ, ये बेहतर तो आई है। जुगाड़ करया है, तड़का का तने दो बर्गर बना के 25 रुपया खाए है। ताली बजाओ। मेरा है तेरा फोटो करो मत हो। बड़ा बड़ा पुराना था बाबा, ज्ञाननाथ महाराज। क्लियर। एक बार दोनों हाथ उठाओ भाई। ओ मेरा छोटा सा परिवार बाबा, यो रमधन गुण तेरे गावे बाबा, आ जा एक बार। भजन समझ में आया तो ताली बजाओ। आया जी भजन समझ में थोड़ा? देखो, बहुत बहुत धन्यवाद थारा। तो बाबा, बाबा तो बोलो, बोलो। तू मेरे के लिए सदा पूरा बण्या करे, ए लाडो। भाई तो भी है। तो लाओ, अपना छोरा नौकरी लाग के एक दिन खातर। इसको तो एक दिन खातर लाग गया। मेरी बात में तो गुरुजी, बेबे, एक दिन मैं होटल में रोटी खाण भी गया, सुणियो ए। इब क्यों खाण अपने क्यों है कर रखा मैंने। बढ़िया की मैं दिखा और होटल में गया भाई साहब, दो गेट आए। एक गेट पे लिख रखा, आप खाना चारपाई पे खाओगे, दूसरा पे लिख रखा, सोफा पे खाओगे। तो खाट पे तो देखा हूँ, सोफा पे खाऊंगा, उसमें बड़ गया। हाँ, या बात बनेगी। सोफा वाला में बड़ गया बेबे, दो गेट फेर आगे। एक गेट पे लिख रखा, बाजरे की रोटी खाओगे, दूसरे पे लिख रखा, भटूरे खाओगे। मैं फिर बाजरा की रोटी ना भटूरे खाऊंगा। उसमें बड़ गया। दो गेट फेर आगे, एक गेट पे लिख रखा, आप दाल फ्राई खाओगे, दूसरा पे लिख रखा, मटर पनीर खाओगे। मैं दाल फ्राई पेट में दर्द करेगी, मटर पनीर खाऊंगा, उसमें बड़ गया। होना के लास्ट में दो गेट फेर आगे, एक गेट पे लिख रखा, आप खाना फ्री में खाओगे, दूसरा पे लिख रखा, आप खाना रुपये देके खाएंगे। कोर्ट में मारा हाथ ये है क्यों? मैं सोचा, ए बेबे, किमे न किमे फ्री में तो किमे न किमे तो मिलेगा। फ्री वाला में बड़ गया, होना के होटल खत्म, रोड पे आ गया। आगे बोर्ड लाग रहा, घर पे खाएं। बुलाओ भाई, जो भी खाऊंगा टेम से। तो इसका भी तो वहीं पे खा लूं पूरा पैकेट। सच्चाई है। देखो, मैं दुखड़ा मेरे घर जाके बता दूं, मैं वो मेरे घर बन के। सच्चाई है। तू ताऊ मेरा ब्याह होया नहीं तो मैं बरात लेके गया, मेरे सारे काम करवा दिए फिर पूरे। ये पापा मेरे विदाई हो गई। कि किसे भी भाण बेटी की विदाई हो, दुख तो आवे। आवे नहीं? ए, तेरी आती है तब सी। और क्यों ना? क्यों मेरी बहू रोई थी, फीलिंग मन्ने मेरा और बाहर निकलते तो, ए मम्मी, कोनी तो है। ओ बाबू, कोनी तो। ओ भाई, कोनी तो। ओ फूफा, कोनी तो। ओ नाना, कोनी तो। मैं रोंदी रोंदी मेरा कड़ियाई में पाथर हो गया, कदे भी नहीं कदे भी जाऊं, कोनी तो। इन्हें नाला हो। फिर मेरा साला आया है। ऊपर हाथ टेक कर बोला, "देखो जी, मैं दिखाओ जी घड़ी घुड़ी क्या हो गई।" बोला, "देखो जी, एक के बेबे दान करा के वो भी रोण लग गया।" इतनी लंबे पे तेरा भाई का मरम करता। ये तो आदमी सब भी रो मेरे पे डट गया। मेरा पाट के करदा, बोला, "चिंता ना करे रिश्तेदार, चिंता ना करे रिश्तेदार, जिसी तेरी बेबे।" आया, सुन क्या तो, मेरी बहू मन्नै रखनी चाहे, मैं उस रघुआ के रखी। बता। उस्ताद, तू तो भाई भूलिया बदले पूरा लिया। हाँ, मैया रानी ने कौन कौन माने? मैया रानी, यही मतलब मैया रानी के चरणों में आओ कैसे? ए म्हारे री बगड़ में, ए आइए मेरी माँ, आइए मेरी माँ, ए आके दर्श दिखाइए, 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 दिखाइए। राजपूत तो के है, गोलगप्पा पर का हुड ले रहा हूँ, मुंह को बात करनी पड़े। और भाई साहब, ठीक हो? ठीक तो लगी हुई यार। दोनों हाथ ठा लो। अरे भाई, तू क्या तार का भाई? सारे दांत चाड़ के भी इसी लागत तो खाली डूब रोटी की हाथ। वाह, वाह, वाह। और क्या कहना? ए म्हारे री बगड़ में, आइए मेरी माँ, आइए मेरी माँ। ए, कदा दर्द दिखाइए मेरी माँ। तेरे के मिर्गी का दौरा उठ गया। One, two, three, four. क्यों मेरे में मेरी दादी आप की है, पहला सावधान करया करूं। जब मेरी दादी आप की थोड़ी काम हो जाए करो, मेरी दादी शराब पी लिया करती। एक बार हमारे बबलू जी के लिए ताली बजाओ। ये बहुत ही कलाम से बहुत ही अच्छे लोग हैं, और इनका कहना है कि सर ये तो इसका पूर्ण कर दिया। मेरी कॉपी होती है। ए मैया तू एकली है, तेरे भगत घणे। तू एकली है, तेरे भगत घणे। बोलो जय माता दी, बोलो जय माता दी, बोलो जय माता दी, जय माता दी, जय माता दी। बोलो जय माता दी, बोलो जय माता दी, बोलो जय माता दी, जय माता दी। बुलाओ भाई, तो मैं साबित कर दिया, मैं सही गाऊं। ये तो नू मुंह कर रहे थे, तू कर जंगल में जा। देख लिया। सच्चाई है लाडो, म्हारे तो बालक भी डरते हैं। एक बार चली आओ, एक बार चली आओ। और सभी चौक पे होगा। भाई सही पे तो कई बार। हाँ जी। एक शंकर भोलेनाथ का वो कैसे? हे मेरी लाडो पार्वती। देखो, आज के दिन शंकर भोलेनाथ की शादी हुई थी, हुई थी, हुई थी। तो उसी टाइम का भजन है, जब भोलेनाथ बारात लेकर उस नगरी में आते हैं, जो सखी सहेली गौरा माता की थी, ये गौरा पिसा बने हुए थे, वो भजन के माध्यम से। हे मेरी लाडो पार्वती, ये तन्नै भोळा ब्याह बणावेगा। आओ, मीठी मीठी ताली बजा के। कर दियो। तेरे फुट बदले। आओ, मीठी मीठी ताली बजाओ। और तब तक सब देओ। देओ तो आओ। और बेटे, ये 10-10 रुपये देओ नहीं है, तो आपको मुझसे ना करा करो ये। एक जगह गया बाबा मन्नै, मैं बोला, "ए ताई, आप मेरी पेमेंट तो करो, तो 10 रुपये तो दे दियो।" 10 लुगाई आई बैठी, बाबा बेटा ने दे दिया। कि मन्नै के बेरा था, एक रोल कर देगी, 900 रुपये देगी, 10 रुपये आपकी संगत मार के देगी। दिन में नहाऊंगा तो मेरे बाल, ऐसी बात हो जाती है। आओ जी। हाँ। हे मेरी लाडो पार्वती, हे तन्नै भोळा ब्यावण आवेगा। हे मेरी लाडो पार्वती। आज मीठी मीठी। ताली बजा के दोनों हाथ में सीधे सीधे। हाँ, गुरु जी। हे मेरी लाडो पार्वती पत भोला बावण आवेगा। हे मेरी लाडो पार्वती पत भोला बावण आवेगा। हे मेरी लाडो पार्वती। और भोला बाबा क्या पावैगा? ए तेरा दूल्हा, ए मेरी लाडो, पहले पकड़ के आवेगा। ए मेरी लाडो पार्वती, ए मेरे सिर पर मंडर की भूतनी, मेरे सिर पर मंडर की भूतनी, ए भोले। तेरा दूल्हा है मेरी लाडो, तेरा दूल्हा है मेरी लाडो, जटा बढ़ाए आवेगा, हे मेरी लाडो, हे मेरी लाडो पार्वती। बनाओ भाई, बनाओ, बनाओ, बनाओ। सबके दूल्हे मेरी लाडो गेल बराती जावे से। सबके दूल्हे मेरी लाडो गेल बराती जावे से। सबके दूल्हे मेरी लाडो गेल बराती जावे से। तेरा दूल्हा है मेरी लाडो। तेरा दूल्हा है मेरी लाडो। सबके, आजकल छोरा का ब्याह, छोरा जाकर ब्याह तो करने भी लायक है। सबके दूल्हे मेरी लाडो क्रीम पाउडर लावे से। सबके दूल्हे मेरी लाडो क्रीम पाउडर लावे से। तेरा दूल्हा है मेरी लाडो। तेरा दूल्हा है मेरी लाडो, रात रमाए आवेगा। दोनों भाई के भजन अच्छे लगे और ताली बजा के आशीर्वाद। डाट दे। डट जाओ, एक मिनट, डट जाओ, डट जाओ, डट जाओ। एक बार जोरदार तालियां बजाओ।